यलया च्यासलय् दय्काच्वंगु रतनपुर महाविहारय् स्थापना यायेगु लागि बुद्ध मूर्ति लःल्हाःगु दु। भद्दिया भन्तेपाखें निर्माण जुयाच्वंगु महाविहारय् स्थापना यायेगु लागि मानभवनया विजय बहादुर शाक्य व दिव्यलक्ष्मी शाक्य परिवारं 7 फिटया फाइबरया मूर्ति दान बियादीगु खः। साधु, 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 साधु। मूर्ति कायेगु लागि बाजं थानाः विहारया पदाधिकारीलिसे उपासक उपासकपिं वःगु खः। दिव्यलक्ष्मी शाक्य लगायत वसपोलया काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, भौ, छय्, छुइपिं, दाजुकिजा, तताकेहेँपिं, स्याःन्याःपिं सकसितं दीर्घायु, निरोगी, मंगल, सुस्वास्थ्य कामना नाप नापं तुं लिसें तुं थुगु ज्याझ्वलय् झीत चिकं बहिनिसें 5 बजेया चाहिँ ग्वाहालि बिज्याःपिं वसपोलपिं सकसितं व नापं तुं थुगु पुण्य ज्याझ्वलय् सरिक जुयाः झीगु पुण्य ज्याझ्वःयात झःझः धाय्‌केगु लागि बिज्याःपिं सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं सकसितं हानं छकः दुनुगलंनिसें, मनंनिसें, हृदयंनिसें दीर्घायु, निरोगी, मंगल, सुस्वास्थ्य कामना यानाच्वना। आः थ्व हे पुण्य ज्याझ्वलय् खलासिसं अले हानं थुके बारे नवाये बाकी दनि। आः दक्वसिबय् न्हापां चाहिँ झीसं वसपोल शान्तिनायक तथागत भगवान बुद्धयागु झीसं अनन्त गुण ज्याइच्वंगु बुद्ध गुण गुंगू, धर्म गुण खुगू, संघ गुण गुगू। गबलय् लक झीसं वसपोल भगवान बुद्धया गुणयात लुमंके मात्रं हे झीगु मन तसकं याउँस्वने मन आनन्द जुया वइ। साले धाःबलय् लक संसार से लक रूप मध्ये से बांलाः रूप धइगु छु ले भगवान बुद्धया रूप। आः थ्व बुद्ध मूर्ति दान यायेगु इच्छा जुयाच्वंगु खः। थ्व बुद्ध मूर्ति दान यायेगु इच्छा जुयाच्वंगु खः। थ्व इच्छा पूवनेत भद्रिया भन्ते थाय् विहारय् न्हूगु विहार रत्नापुर विहार अले अन चाहिँ तयेगु जितः अवसर चूला वल। अकिया लागि जिमि श्रीमानं यक्व जितः सहयोग याना बिज्यात। अन श्रीमानं सहयोग याना बिमज्याःसा जिं थ्व चाहिँ थन दान यायेगु ज्या याये नं फइ मखु। अय्‌जूगुलिं याना थथे अमिर शाक्यं जितः मखु ला थथे चाहिँ ग्वाहालि याना बिज्यात। वसपोलं बुद्ध मूर्ति दय्‌काः थन तक तये हया बिज्याना। जिं थन चाहिँ थ्व थज्याःगु बांलाःगु सुवर्ण अवसर दानयागु जिं चाहिँ थन अवसर प्राप्त याये खन। अकिया लागि साधुवाद दु। अनेक जाति संसारं सन्धा विषं अनिविषं गहकारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनप्पुनं गहकारक दिट्ठोसि पुनगेहं न कहसि सम्भासे भासुका गहकूटं विसंखितं विसंखारगतं चित्तं तन्नाम अयमज्जगा अनेक जाति संसार सन्धा विषं अनिविषं गहकार। मूर्ति दान याःगु झ्वलय् पुजापाठलिसे सम्मानया ज्याझ्वः नं जूगु खः।